मज़मून फिज़िक्स क्लास ॾहों बाब 13 सबक 9 रोशनीअ जी मोड़ रिफ्रैक्शन ऑफ लाइट। अस्सलाम वालेकुम प्यारा ॿारो, सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार आउं आहियां सनाउल्लाह महर। हिन वीडियो में जेको असां अॼु टॉपिक पढ़ंदासीं उहो आहे रोशनीअ जी मोड़ यानी रिफ्रैक्शन ऑफ लाइट। हिन टॉपिक खां पहिरीं असीं यूज़िस ऑफ कॉनकेव ऐं कॉन्वेक्स मिरर जे बारे में पढ़ियोसीं ऐं हींअर असीं पढ़ंदासीं रिफ्रैक्शन ऑफ लाइट जे बारे में। हिन टॉपिक खे पढ़ण खां पहिरीं असीं सम्झंदासीं त हिन टॉपिक जे पढ़ण जा मक़सद कहिड़ा आहिनि। लर्निंग ऑब्जेक्टिव्स सभ खां पहिरीं पॉइंट जे तरफ़ वञूं त हुन में चवे थो एक्सप्लेनिंग हाउ लाइट चेंजिस डायरेक्शन व्हेन इट पासिस फ्रॉम वन मीडियम टू अनदर, यानी वज़ाहत करणु त रोशनी हिक वसीले खां ॿिए वसीले में वञण वक़्तु पंहिंजो रस्तो कीअं थी तब्दील करे। जॾहिं रोशनी हिक मीडियम खां ॿिए मीडियम में वेंदी आहे त उहो पंहिंजो रस्तो कहिड़े तरीक़े सां तब्दील कंदी आहे, उन में कहिड़ियूं कहिड़ियूं तब्दीलियूं ईंदियूं आहिनि। पहिरियों मक़सदु असांजो इहो आहे त इन्हनि शयुनि खे जाचणु। उन खां बाद में ॿी पॉइंट ते हलूं था ऐं उन में चवे थो इन्वेस्टिगेटिंग रियल वर्ल्ड एप्लीकेशंस ऑफ रिफ्रैक्शन सच एज लेंसेज, प्रिज़म्स एंड ऑप्टिकल फाइबर्स। चवे थो त रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में लेंस, प्रिज़म ऐं ऑप्टिकल फाइबर में मोड़ जे किरदार खे जाचणु त रिफ्रैक्शन जो कहिड़ो किरदारु आहे असांजी रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में जॾहिं असां लेंस, प्रिज़म या ऑप्टिकल फाइबर यूज़ कंदा आहियूं। उन खां बाद में प्यारा ॿारो हींअर असीं सम्झंदासीं त हीउ टॉपिक असीं पढ़ूं छो था, तो वाई वी स्टडी दिस। तो इन जे लाइ चवे थो The refraction of light helps us understand how light behaves in different media, which is crucial in fields like optics and physics. चवे थो त रोशनीअ जी मोड़ असांखे उहो सम्झण में मदद करे थी त रोशनी मुख़्तलिफ़ मीडियाज़ में कीअं हलंदी आहे। उहा ॼाण ऑप्टिक्स ऐं फिज़िक्स जहिड़नि शोबनि में इंतिहाई अहम आहे। प्यारा ॿारो, हींअर असीं पंहिंजो टॉपिक जी तरफ़ हलूं था ऐं हिन टॉपिक खे सम्झण खां पहिरीं असीं हिकिड़ो एग्ज़ाम्पल खणंदासीं। मिसाल जे तौर ते जेकॾहिं असां वटि हिकिड़ो शीशे जो गिलास आहे ऐं उन में कुझु पाणी विधो आहे ऐं पाणी विझण खां बाद में उन गिलास में जेकॾहिं असां पेंसिल विझंदासीं त ॿाहिरों जेकॾहिं तव्हां ॾिसंदव त उहा पेंसिल तव्हांखे हिन वांगुरु भॻल नज़र ईंदी। हिन पॉइंट ते तव्हांखे मोड़ नज़र ईंदो ऐं जॾहिं साॻी पेंसिल खे वरी असां ॿाहिरि कढंदासीं त उहा बिल्कुलु सिधी हूंदी, उनखे कंहिं बि क़िस्म जो को मोड़ या कंहिं बि क़िस्म जो कोई बि फॉल्ट उन में न हूंदो। वरी जॾहिं साॻियो उन पाणीअ में असां उहा पेंसिल विझंदासीं त ॿाहिरों जॾहिं ॾिसंदासीं त साॻिए नमूने सां असांखे उहा पेंसिल हिन पॉइंट ते भॻल नज़र ईंदी, यानी जंहिं पॉइंट तां पाणी ख़तम थो थिए। तो अहिड़े नमूने सां प्यारा ॿारो हाणे बेसिकली छा थो थिए त ही जेका पेंसिल असांखे हिन पॉइंट ते भॻल नज़र अचे थी, इहा असांजे अखियुनि जो धोखो आहे। ठीकु आहे, जंहिंजे पोयों कुझु साइंसी रीज़न्स मौजूदु आहिनि। हाणे हिन खे असां सम्झंदासीं त हीअ जेका पेंसिल असांखे भॻल नज़र अचे थी, इन जे पोयों जी साइंस जेका आहे त उहा कहिड़ी आहे। इन जे पोयों जेका साइंस आहे प्यारा ॿारो, उहा लाइट जी साइंस आहे। जॾहिं लाइट मोड़ खाए थी कंहिं बि मीडियम मां, तॾहिं असांखे उन शइ जो अक्स जेको आहे, उन शइ जी जेका तस्वीर आहे, असांखे उन तस्वीर में कुझु फॉल्ट नज़र अचे थो या कुझु उन में जेको आहे त मोड़ नज़र अचे थो। हाणे इन जे सम्झण जे लाइ असां सभ खां पहिरीं जेको आहे हिन जी डेफिनेशन ते हलूं था त रिफ्रैक्शन जी डेफिनेशन छा आहे। इन जे लाइ चवे थो द प्रोसेस ऑफ बेंडिंग ऑफ लाइट एज इट पासिस फ्रॉम वन मीडियम टू अनदर एंड वाइस वर्सा इज कॉल्ड द रिफ्रैक्शन ऑफ लाइट। तो हिन में चवे थो रिफ्रैक्शन यानी लाइट जी जेका मोड़ आहे उहो हिकिड़ो प्रोसेस आहे जंहिंमें जॾहिं लाइट जेका आहे उहा हिक ज़रिए खां ॿिए ज़रिए में वञे थी त लाइट जेका आहे उहा मोड़ खाए थी ऐं इन प्रोसेस खे, इन फिनोमिना खे असां रिफ्रैक्शन ऑफ लाइट चऊं था। हाणे इन खे असां वधीक डिटेल में सम्झण जे लाइ हिकिड़ो मिसाल खणूं था प्यारा ॿारो। त मिसाल जे तौर ते ही असां वटि जेको आहे त हिकिड़ो गिलास आहे। ठीकु आहे, हाणे ही गिलास आहे, लाइट जेका आहे उहा हवा मां अचे थी। हाणे हवा ऐं गिलास ॿ अलॻि अलॻि
पाण में ज़रिया थी विया, पाण में मीडियम थी विया। ठीकु आहे। तो अहिड़े नमूने सां हाणे जेका हवा वारो मीडियम आहे उनखे असां चवंदासीं रेयर मीडियम। ठीकु आहे। रेयर मीडियम छा आहे? असां वटि एयर आहे। उन खां बाद में गिलास जेको आहे उहो असांजो डेंसर मीडियम आहे। त हाणे लाइट जेका आहे उहा किथां थी अचे? उहा ईंदी असांजी जेको आहे त एयर मां, यानी सन मां अचे थी ऐं कंहिं सोर्स मां अचे थी, मतिलबु एयर मां अचे थी। एयर मां जॾहिं लाइट अचे थी त लाइट जेका आहे उनजी ओरिजिनल जेका डायरेक्शन आहे उहा कहिड़ी आहे? जॾहिं गिलास में अचे त गिलास में उनजी ओरिजिनल डायरेक्शन हीअ थींदी, त यानी लाइट सिधो सिधो ट्रेवल करे वेंदी। पर मां तव्हां खां थो पुछां कयां त छा लाइट हिन पंहिंजी ओरिजिनल रस्ते तां गुज़रंदी या कुझु हिन में फ़र्क़ु ईंदो, कुझु मोड़ ईंदी? त जॾहिं लाइट हाणे हिन मीडियम मां यानी रेयर मीडियम मां जॾहिं दाख़िल थींदी डेंसर मीडियम में, त लाइट में छा ईंदी? उन में कुझु न कुझु मोड़ ईंदी। ठीकु आहे। यानी थोरी लाइट बैंड थींदी। हाणे जॾहिं लाइट बैंड थी थिए प्यारा ॿारो, त हाणे असां ॾिसंदासीं त हीउ जेको रे आयो, जेको कंहिं सोर्स मां आयो, इन खे असां छा चवंदासीं? इन खे असां चवंदासीं इंसीडेंट रे। ठीकु आहे। जेको रे असांजो कंहिं सोर्स मां अचे थो उनखे असां चऊं था इंसीडेंट रे। ऐं उन खां बाद में जंहिं रे मोड़ खाधी आहे हिकु मीडियम खां ॿिए मीडियम में, उनखे असां चवंदासीं वरी रिफ्रैक्टेड रे। हाणे हीउ कहिड़ो रे आहे? हीउ आहे असांजो ईंदड़ रे, ईंदड़ शुआव। ऐं हीउ असांजो आहे वरी मोड़ खाईंदड़ शुआव। मोट ऐं मोड़ में फ़र्क़ु आहे। तो रिफ्रैक्शन ऐं रिफ्लेक्शन में फ़र्क़ु आहे। ठीकु आहे। रिफ्रैक्शन असां ऑलरेडी पढ़ी चुका आहियूं ऐं हींअर हिते असां वरी रिफ्रैक्शन पढ़ूं था। तो प्यारा ॿारो, अगरि जेकॾहिं हिन खे असां थोरो वधीक डिस्कस कयूं त जेकॾहिं असां ॾिसंदासीं त जेको ईंदड़ शुआव आहे उहो हिन लाइन सां जेको आहे त कुझु न कुझु एंगल ज़रूरु ठाहींदो। ठीकु आहे। हाणे हीअ जेका डॉटेड लाइन मां ठाही आहे प्यारा ॿारो, इनखे असां चवंदासीं नॉर्मल। ऐं नॉर्मल मां तव्हांखे सम्झायो आहे त नॉर्मल हिकिड़ी लाइन जेका आहे असां ड्रॉ कंदा आहियूं कंहिं प्लेन जे परपेंडिकुलर। मां प्रीवियस लेक्चर्स में हिन ते डिस्कस करे आयो आहियां, तव्हांखे सम्झाए आयो आहियां। उन खां बाद में हाणे हिन एंगल खे असां छा चवंदासीं? इन एंगल खे असां चवंदासीं एंगल ऑफ इंसीडेंस। जेका इंसीडेंट रे एंगल ठाहे थी कंहिंसां? नॉर्मल सां। इनखे छा था चऊं? एंगल ऑफ इंसीडेंस। ऐं उन खां बाद में हाणे हीअ जेका रिफ्रैक्टेड रे आहे उहा बि एंगल ठाहींदी कंहिंसां? नॉर्मल सां। ठीकु आहे। त हाणे इनखे असां छा चवंदासीं? इनखे वरी असां चवंदासीं एंगल ऑफ रिफ्रैक्शन। एंगल ऑफ इंसीडेंस कहिड़ी आहे? पोइ हीअ। ऐं एंगल ऑफ रिफ्रैक्शन कहिड़ी आहे? पोइ हीअ हेठी। ठीकु आहे। उन खां पोइ प्यारा ॿारो, हाणे असां छा था कयूं? साॻे नमूने सां हिते वरी नॉर्मल असां ठाहियोसीं ऐं हीअ जेका रे आहे जेका हिते रिफ्रैक्ट थी उहा वरी हिन गिलास खां बाद में वरी ॿाहिरि निकिरे थी कंहिं में? साॻे नमूने सां एयर में। यानी पहिरियों एयर मां कंहिं में आई? गिलास में। हाणे गिलास खां वरी काॾे थी वञे? एयर में। या असां ईअं चई सघूं था रेयर मीडियम मां रे आई डेंसर मीडियम में, वरी हाणे साॻी रे जेका आहे उहा वरी डेंसर मां काॾे थी वञे? रेयर में। ठीकु आहे। त अहिड़े नमूने सां वरी हितां थोरो हीअ बैंड थींदी। उन खां बाद में जेकॾहिं हाणे ॾिसूं त हिन पॉइंट ते बि असां जूं एंगल्स ठहंदियूं, यानी हीअ असांजी एंगल ऑफ इंसीडेंस थींदी, हीअ असांजी एंगल ऑफ रिफ्रैक्शन थींदी। हिते तव्हांजो इहो सवाल थी सघे थो त सर हीअ जेका रे आहे उहा त असांजी रिफ्रैक्टेड रे आहे, पर हिते तव्हां वरी जेका एंगल ठाही आहे उहा इंसीडेंस आहे। इहा वरी कहिड़ी ॻाल्हि थी? तो प्यारा ॿारो हिकु ॻाल्हि खे सम्झो। ठीकु आहे। जॾहिं असां रेयर मीडियम मां डेंसर में आयासीं ऐं रे जेका आहे उहा रिफ्रैक्ट थी, त हिते असां उनखे चयोसीं रिफ्रैक्टेड रे। हाणे जॾहिं साॻी रे वरी असांजी रेयर मीडियम में वई, कंहिं मां वई? डेंसर मां। त हाणे साॻी रे जेका आहे एज अ इंसीडेंट रे एक्ट कंदी कंहिं में? डेंसर मीडियम में। ठीकु आहे। हिते हिन पॉइंट ते माना ॿ असांजा फंक्शन थियनि था। रे जेको आहे त उहा ॿिन्ही तरीक़नि सां एक्ट करे थी। जॾहिं इंसीडेंट खां डेंसर में दाख़िल थी उहा रिफ्रैक्टेड थी वई। हाणे साॻी जेका रे आहे जॾहिं वरी डेंसर मां रेयर में वञे थी त हीअ अचे किथां थी? साॻी डेंसर मां ई थी अचे न। त अहिड़े नमूने सां जितां ईंदी रे उन वारी पाथ खे या उन रे खे असां चवंदासीं इंसीडेंट, ऐं उन खां पोइ जंहिं तरफ़ वेंदी उनखे असां चवंदासीं रिफ्रैक्टेड रे। अहिड़े नमूने सां जॾहिं असां हिते एंगल लिखीसीं एंगल ऑफ इंसीडेंस, ऐं हिते असां एंगल लिखीसीं एंगल ऑफ रिफ्रैक्शन।
उन खां बाद में हिकिड़ी ॿी पॉइंट सम्झो, जॾहिं रे जेका आहे उहा रेयर मीडियम खां डेंसर मीडियम जे तरफ़ अचे थी त तॾहिं जेका रिफ्रेक्टेड रे आहे उहा टुवर्ड्स द नॉर्मल जे तरफ़ आहे, ठीकु आहे, यानी नॉर्मल जे तरफ़ वञे थी, ठीकु आहे। ऐं जॾहिं साॻी रे जेका आहे डेंसर मीडियम मां रेयर मीडियम जे तरफ़ वञे थी तॾहिं उहा नॉर्मल खां परे वञे थी, ठीकु आहे, अवे फ्रॉम द नॉर्मल। इहा पॉइंट तव्हां नोट करे छॾिजो त जॾहिं काई बि रे रेयर मीडियम मां डेंसर मीडियम में वेंदी त उहा टुवर्ड्स द नॉर्मल वेंदी, ऐं जॾहिं डेंसर मीडियम मां रेयर मीडियम में वेंदी त अवे फ्रॉम द नॉर्मल वेंदी। उन खां बाद में हाणे हीअ जेका रे आहे प्यारा ॿारो, हिन खे असां छा चवंदासीं, हीअ जेका डेंसर मां रेयर में आई, छा हिन खे असां रिफ्रेक्टेड रे चवंदासीं? न, हिन खे असां चवंदासीं इमर्जेंट रे, ठीकु आहे। हिन जो नालो हिते तब्दील थी वेंदो। पर जॾहिं असां वटि रेयर मां डेंसर में अचे ऐं डेंसर मां जॾहिं वरी साॻियो रेयर में वञे तॾहिं इहा रे असांजी जेको आहे त इमर्जेंट रे चवराईंदी। उन खां बाद में जेकॾहिं असां अञा ॿी पॉइंट ते हलूं त प्यारा वारो, जेकॾहिं हिन पॉइंट ते ॾिसंदव त हिन रे यानी इंसिडेंट रे जेका असांजी रेयर मीडियम मां अचे थी त उनजी ओरिजिनल जेका पाथ आहे, ओरिजिनल जेको रस्तो आहे उहो ई अथसि, ठीकु आहे। पर इंसिडेंट रे जेका आहे उहा हिन ग्लास मां गुज़री करे पोइ हिन रस्ते सां वञे थी, ठीकु आहे। हाणे हिन जे विच में ही जेको डिफरेंस आयो, ही जेको डिस्टेंस पैदा थियो ओरिजिनल पाथ खां इमर्जेंट रे जी पॉइंट ताईं, ऐं हिन डिस्टेंस खे असां छा चवंदासीं, इन डिस्टेंस खे असां चवंदासीं लिटल डिस्प्लेसमेंट। तो इहा पॉइंट बि तव्हां नोट करे छॾिजो त ही जेको आहे असांजो लिटल डिस्प्लेसमेंट कहिड़ो आहे, जॾहिं त लाइट जेका आहे उहा केतिरो बेंड थी, केतिरो डिस्प्लेसमेंट उहा बेंड थी, माना ओरिजिनल जेको डिस्प्लेसमेंट हुयसि उहो ही हुयसि, ओरिजिनल जेका पाथ हुयसि उहा हीअ हुयसि, ऐं आई किथां, हिन पाथ खां। त ही जेको डिस्प्लेसमेंट आहे इन खे असां चवंदासीं लिटरल डिस्प्लेसमेंट। उन खां बाद में हींअर असीं हलूं था लॉज ऑफ रिफ्रेक्शन जे तरफ़, ठीकु आहे। त रिफ्रेक्शन जा लॉज असां वटि कहिड़ा आहिनि? तो प्यारा ॿारो, लॉज ऑफ रिफ्रेक्शन जेके आहिनि उहे असां वटि ॿ आहिनि। सभ खां पहिरीं लॉ जे तरफ़ हलूं था त उन में चवे थो द इंसिडेंट रे, रिफ्रेक्टेड रे एंड द नॉर्मल एट द पॉइंट ऑफ इंसिडेंस ऑल लाई इन द सेम प्लेन। यानी जेको असां लॉ ऑफ रिफ्लेक्शन पढ़ियोसीं उहो ई असांजो हिते लॉ ऑफ रिफ्रेक्शन आहे, ठीकु आहे। यानी फर्स्ट लॉ जेको रिफ्रेक्शन जो आहे उहो असांजो सेम एज लॉ ऑफ रिफ्लेक्शन आहे, ठीकु आहे। त यानी इंसिडेंट रे, रिफ्रेक्टेड रे ऐं नॉर्मल जेके आहिनि उहे सभई जेको आहे हिकिड़ी पॉइंट ते मिलनि था, हिकिड़ी प्लेन ते लाई करनि था। उन खां बाद में जेकॾहिं हाणे असां ॿिए लॉ जे तरफ़ हलूं प्यारा ॿारो, त ॿिए लॉ खे सम्झण खां पहिरीं असीं उन जूं कुझु मेजर पॉइंट सम्झण जी कोशिशि कंदासीं। हाणे जेकॾहिं असां हिन पिक्चर खे ॾिसूं त हिन में हिकिड़ी असां वटि इंसिडेंट रे आहे, ॿी असांजी रिफ्रेक्टेड रे आहे, ठीकु आहे। हाणे प्यारा ॿारो, जेकॾहिं असां इंसिडेंट रे खे चेंज कंदासीं यानी उनजी एंगल चेंज कंदासीं, हाणे हीअ हिते आहे त जेकॾहिं मां हिनखे हिन पॉइंट ते खणी अचां त लाज़मी असांजी जेका रिफ्रेक्टेड रे आहे उनजी बि एंगल चेंज थींदी। जेकॾहिं उनखे मां टुवर्ड द नॉर्मल खणी वञा त अहिड़े नमूने सां जेका असांजी रिफ्रेक्टेड रे आहे उनजी एंगल बि चेंज थींदी, ठीकु आहे। यानी असां ईअं चई सघूं था त जेका एंगल ऑफ इंसिडेंस आहे उहा प्रोपोर्शनल आहे एंगल ऑफ रिफ्रेक्शन जे, या एंगल ऑफ रिफ्रेक्शन जे उहा प्रोपोर्शनल आहे एंगल ऑफ इंसिडेंस जे। यानी जेतिरी एंगल असां इंसिडेंट रे जी चेंज कंदासीं त उन जे बिहाफ ते असांजी एंगल ऑफ रिफ्रेक्शन जेका आहे उहा बि चेंज थींदी। पर हिकिड़ी पॉइंट हिते नोट करण जी इहा आहे त तव्हां ॾिसंदव त एंगल ऑफ इंसिडेंस जेका आहे उहा वॾी आहे एंगल ऑफ रिफ्रेक्शन खां। हाणे इनखे प्रॉपर नमूने सां वज़ाहत करे थो सिनेल्स लॉ, ठीकु आहे। हाणे सिनेल्स लॉ जेको आहे उहो हिकिड़े साइंटिस्ट जे नाले ते ॾिनो वियो आहे जंहिंजो नालो हुयो सिनेल, ऐं उन इन लॉ खे प्रॉपर नमूने सां डिफाइन कयो। हाणे अकॉर्डिंग टू सिनेल्स लॉ द एंगल ऑफ इंसिडेंस यानी साइन, हिते असां फंक्शन साइन जेको आहे यूज़ कंदासीं, साइन ऑफ इंसिडेंट एंगल इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द साइन ऑफ एंगल ऑफ रिफ्लेक्शन, ठीकु आहे। त उन खां बाद में जेकॾहिं असां हिते प्रोपोर्शनल खे ख़तमु कयूं प्यारा ॿारो, त उन खां पोइ असां छा कंदा आहियूं, इक्वल जी निशानी ॾेई करे कांस्टेंट ॾींदा आहियूं, ऐं कांस्टेंट जॾहिं ॾिनासीं उन खां बाद में तो असां हिनखे हीअं करे हीअं लिखी सघूं था त एंगल ऑफ रिफ्लेक्शन जेका आहे उहा असां हिते डिवाइड में खणी वञूं त हीअ असांजो कांस्टेंट जेको आहे
उहो हिते रहंदो। ठीकु आहे, ऐं कांस्टेंट असांजो सेम जॻह ते रहंदो। त प्यारा ॿारो कांस्टेंट खे हिते असां एन सां था शो कयूं। ठीकु आहे, ऐं हीउ कांस्टेंट आहे छा, इन खे असां चवंदा आहियूं रिफ्रेक्टिव इंडेक्स। त प्यारा ॿारो हिन फॉर्मूले खे असां हिन तरीक़े सां बि लिखी सघूं था त एन इज इक्वल टू एन छा आहे असांजो रिफ्रेक्टिव इंडेक्स। त रिफ्रेक्टिव इंडेक्स एन इज इक्वल टू साइन एंगल ऑफ इंसिडेंट डिवाइड बाय साइन एंगल ऑफ रिफ्रेक्शन। उन खां बाद में हाणे जेकॾहिं असां ॾिसंदासीं प्यारा ॿारो त हाणे जेकॾहिं असां रिफ्रेक्टिव इंडेक्स जी ॻाल्हि कयूं त रिफ्रेक्टिव इंडेक्स आहे छा। तो प्यारा ॿारो सिंपली मां तव्हांखे सम्झाइण जी कोशिशि कयां थो रिफ्रेक्टिव इंडेक्स छा हूंदो आहे। हाणे रिफ्रेक्टिव इंडेक्स हूंदो आहे त लाइट केतिरो कंहिं मीडियम में मुड़े थी, केतिरे रेशो सां मुड़े थी। जेकॾहिं लाइट असांजी रेयर मीडियम मां डेंसर मीडियम जे तरफ़ आई त उहा केतिरी एंगल मुड़ी, यानी उन मीडियम जी सलाहियत केतिरी आहे लाइट खे मोड़ण जी। ठीकु आहे, जेकॾहिं लाइट जेका आहे उहा एयर मां वाटर में अचे थी त उन वाटर जी सलाहियत केतिरी आहे त लाइट खे मोड़े, या जेकॾहिं लाइट जेका आहे उहा असांजी एयर मां अचे थी कंहिंमें शीशे जे तरफ़ ग्लास जे तरफ़, त उन ग्लास जी जेका त एबिलिटी केतिरी आहे त लाइट खे केतिरो बेंड करे थो, केतिरो मोड़े थो। ठीकु आहे, यानी एबिलिटी ऑफ बेंडिंग ऑफ लाइट ऑफ मटीरियल। ठीकु आहे, त उनखे असां चवंदासीं रिफ्रेक्टिव इंडेक्स। हाणे इहो ई जेको लॉ आहे प्यारा ॿारो, इहो ई असांजो जेको आहे सेकंड लॉ ऑफ रिफ्रेक्शन आहे। इन जे लाइ असां चऊं था ऐं लिखियोसीं द रेशो ऑफ द साइन ऑफ द एंगल ऑफ इंसिडेंस टू द साइन ऑफ द एंगल ऑफ रिफ्रेक्शन when a ray of light enters from one medium to another is called the refractive index। ठीकु आहे, त इहो छा आहे, इहो ॿिनि एंगल्स जो रेशो आहे। कहिड़ियूं एंगल्स, उहे आहिनि असांजूं एंगल ऑफ इंसिडेंस ऐं एंगल ऑफ रिफ्रेक्शन। जॾहिं हिकिड़ी रे जेका आहे उहा एंटर थिए थी रेयर मीडियम खां डेंसर मीडियम तरफ़, त उहा उन जे बेंड थियण जो रेशो केतिरो आहे। ठीकु आहे, तंहिंखे असां चऊं था रिफ्रेक्टिव इंडेक्स। उन खां बाद में प्यारा ॿारो हिते मां हिकिड़ी शइ जो वाधारो कंदो हलां, उहो इहो त हाणे जेकॾहिं लाइट असांजी रेयर मीडियम खां डेंसर मीडियम जे तरफ़ अचे थी त उन में कहिड़ियूं शयूं चेंज थियनि थियूं ऐं कहिड़ियूं शयूं चेंज नथियूं थियनि। जेकॾहिं असां चेंज थींदड़ शयुनि जी ॻाल्हि कयूं त उन में ॿ शयूं असांजूं चेंज थींदियूं। उहे कहिड़ियूं, हिकु लाइट जी वेवलेंथ ऐं ॿियो उन जी डायरेक्शन। जेकॾहिं असां डायरेक्शन जी ॻाल्हि कयूं त बिल्कुलु असां हिते हाणे डिस्कस कयोसीं त उन जी डायरेक्शन छा थींदी, चेंज थींदी। कुझु न कुझु उन जी डायरेक्शन में तब्दीली ईंदी। उहा लाइट जी रे जेका आहे उहा बेंड थींदी, कंहिं महिल अवे फ्रॉम द नॉर्मल, कंहिं महिल जेको आहे टुवर्ड्स द नॉर्मल। ऐं उन खां बाद में उन लाइट जी वेवलेंथ में बि चेंज ईंदी। उन खां बाद में प्यारा ॿारो लाइट जे कहिड़ियुनि शयुनि में चेंज न ईंदी, उहे बि असां वटि ॿ शयूं आहिनि। कहिड़ियूं, हिकु त लाइट जी फ्रीक्वेंसी में तब्दीली न ईंदी। फ्रीक्वेंसी जेका हुन जी हूंदी उहा सेम रहंदी, चाहे हू डेंसर मां रेयर में वञे या रेयर मां डेंसर में अचे। उन खां बाद में लाइट जी स्पीड ते कोई फ़र्क़ु न पवंदो, जेका हुन जी स्पीड आहे साॻी रहंदी। MCQ जे पॉइंट ऑफ व्यू खां बि ही ॿ पॉइंट्स तव्हां जे लाइ वेरी इंपॉर्टेंट आहिनि। त अहिड़े नमूने सां अगरि जेकॾहिं हिननि शयुनि खे असां ॾिसूं त असांजो रिफ्रेक्टिव इंडेक्स जेका आहे उहा कहिड़े नमूने सां लिखी सघूं था, उन जो असांजो नओं फार्मूलो ठही वेंदो N इज इक्वल टू C डिवाइड बाय V, जेको असांजी बुक में हिन तरीक़े सां लिखियलु आहे त स्पीड ऑफ लाइट इनटू वैक्यूम, ये C, ऐं डिवाइड बाय स्पीड ऑफ लाइट इन द मीडियम। ठीकु आहे, तो प्यारा ॿारो मूंखे उमेद आहे तव्हांखे हीउ जेको टॉपिक आहे उहो बि सुठे नमूने सां सम्झ में अची वेंदो। तो हिन टॉपिक खे हिते असां ख़तमु था कयूं। इंशाल्लाह नेक्स्ट लेक्चर में वरी असां नए टॉपिक सां गॾु मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।